होरमारिन जय यीशु। 10 अगस्त 2025 ता बाइबल पाठ। चान ता 19वाँ एतवार, वर्ष का 19वाँ रविवार। लूर पुथी ती मुन्ता बाचना। प्रज्ञा ग्रंथ से पहला पाठ, अध्याय 18, वचन संख्याएं 6 से 9 तक। आ माखा गही पैत नू उस रात के विषय में नम्है पुरखर गे, हमारे पूर्वजों को मुन्दिम तेंगतारकी रहचा, पूर्व में ही बतलाया गया था। एकाती आर अदिन अख़अर, जिससे कि वे उसे जानकर दृढ़ नन्नर नेकअन, हिम्मत बाँध कर रखें। नाम एका बरन ही किरिया मोख़ना नू भरसा नंजकर कि किस प्रकार के शपथ पर हमने विश्वास किया था। निंग्है आलर धर्मिर गही बछरना, तुम्हारे लोग धर्मियों की रक्षा, अरा मुदइर गही नठरना गही पाप एरा लग्गियर और दुष्टों के नाश होने की प्रतीक्षा कर रहे थे। अरा नीन एम्है मुदइर गे और तुमने हमारे शत्रुओं को डंडे चिच्चकय, दंडित किया है। अरा एमन निंग्है गुसन एड़अर और हमें तुम्हारे पास बुलाकर महबागर कमचकय चिच्चकय, महिमान्वित किया है। धर्मिर गही धर्मी ख़द्दर, धर्मियों की धर्मी संतान, नूपुर नूपुर दाँड़े अरगर छुप छुप कर बलि चढ़ाते रहते थे। अरा ओन मतर मनर की और एक मत होकर बाद नंजर, स्वीकार किया। एम संतर संगे रअर, हम संतों के साथ रहकर दौ अरा मलदौ, भलाई और बुराई, एंड़ोन बराबरी तारओम, दोनों को ही बराबर भोगेंगे। आ ख़ोख़ा आर पुरखर गही डंडी पाड़ा हेलरर। इसके बाद वे पूर्वजों के गीत गाने लगे। ईद उर्बस गही कत्था तली, यह प्रभु की वाणी है। धैन बअदम धर्मे, ईश्वर को धन्यवाद। इब्रानियर गे चिट्ठी ती एन्ता बाचना। इब्रानियों के नाम पत्र से दूसरा पाठ, अध्याय 11, वचन संख्याएं 1 से 2 और 18 से 19 तक। नाम एका बराकत गही, नाम, हम जिस कृपा की, आस पैड़ा एरा लक्कत, आशा कर रहे थे, अदिन पत्तआना निजगुत आनी। उस पर विश्वास करना स्थिर प्रतीक्षा है। मलता एन्दरा मल ईथरई, नहीं तो जो दिखाई नहीं पड़ता है, अदी गही सबूती चिई, उसका साक्ष्य देता है। पत्तआना चड्डेम नम्है पुरखर विश्वास के कारण ही, हमारे पूर्वज धर्मेस गही दुलारो मंजर केरर, ईश्वर के कृपा पात्र बन गए। पत्तआना तुलेम अब्राहम, विश्वास के द्वारा ही अब्राहम पेसकन मेंजस, अपनी बुलाहट को स्वीकार किया और ढेर गेच्छा राजी काला गे दूर प्रदेश जाने के लिए, एका राजी काला लगदन, कौन से राज्य में जा रहे हैं, अदिन आस बल्ला लगियस, उसे वह नहीं जानता था। अन्नु हूँ फिर भी काला गे उरखस, जाने के लिए निकल पड़ा। आस आ राजी गही अद्दियस मंजस। वह उस देश के उत्तराधिकारी बनी। पत्तआना तुलेम आस विश्वास के द्वारा ही वह गछरका राजी नू प्रतिज्ञात देश में नन राज्यर लेखे उज्जा हेलरस, परदेशियों की तरह जीवन बिताने लगा। अरा ओन्टिम गछरका गही अद्दियर और एक ही प्रतिज्ञा के उत्तराधिकारी इसहाकस अरा याकूबस लेखा तम्बू नू रआ हेलरस। इसहाक और याकूब की तरह तम्बू में रहने लगा। एन्ने नन्नुम आस, ऐसे करते हुए वह धर्मेस तुरु कमचका ओक्ताचका नबरे गही पाप एरा लगियस। ईश्वर के द्वारा बनाए गए और ठहराए गए नगर की आशा कर रहा था। पत्तआनन तुले सारा, विश्वास के द्वारा ही सारा पच्चो परिया नू हूँ वृद्धावस्था में ओत्था एक मना उंगिया ना गर्भवती हो सकी। धर्मेस तंग्है बाद नंजकन, धर्मेस, परमेश्वर ने अपनी प्रतिज्ञा को जुनजुना पूरा ननुस, अवश्य ही पूरा करेंगे। अदिन आद पत्ताचा औंगे, इस पर उसने विश्वास किया, इसलिए। औन्ती केचका बेसे आलर ती ख़द्दर मंजर। इस कारण मरणासन व्यक्ति से संतान उत्पन्न हुए। अरा मेरख़न ता बीनको लेखा और आसमान के तारों की तरह ढेर बग्गे, बहुत सारे, अरा समुद्र गंडा ता और समुद्र तट के चलकुर लेखा गनआ पोलना लेखे मंजर। बालू की तरह अनगिनत हो गए। बाद नंजका ख़द्दपन बेगर मोख़म प्रतिज्ञा के फल को खाए बिना इबड़र ओर्मर केच्चर केरर, ये सभी मर गए। आर अदिन गेच्छा ती ईरियर, उन्होंने उसे दूर से देखा, अरा अदिन इंजरर और उसे स्वीकार किया। आर तमन ख़ेख़ेल नू, उन्होंने अपने को धरती पर नन राज्यर परदेशी अरा गौरोर बुझरआ लगियर और प्रवासी समझते थे। ने एन्नेम कछनखरनर आर, जो इस तरह की बातें करते हैं, वो तंगआ राजिन बेद्दा लगियर, स्वदेश की तलाश में थे। अदिन एदनर चिअनर, उसे प्रकट करते हैं। आर एस्तेक बरचका रहचर, वे जहाँ से आए थे, आ राजिन किय्या बअना होले, उस राज्य के विषय में चिंता और सोच करते रहने से अक्कु गूटी किर्रा ओंगोर पहें अब तक लौट चुके होते। आर गा ओन्टे अकय दौ राजी, वे तो एक अति उत्तम राज्य इदा तो, अर्थात मेर्ख़ा राजी, स्वर्ग राज्य गही बेद्दना नू लग्गा रहचर, की खोज में लगे हुए थे। औंगेम धर्मेस तंगआ आलर गही, इसलिए ईश्वर अपने लोगों का ईश्वर बातारना नू मल लजरकस, कहलाने में लज्जा का अनुभव नहीं करते हैं। आस गा आर गे ओन्टे नगरे निमराचका रअदस। उसने तो उनके लिए एक नगर का निर्माण किया हुआ है। धर्मेस अब्राहमसिन बीड़आ लगियस। ईश्वर अब्राहम की परीक्षा ले रहे थे। ख़ने पत्तआना तुलेम इसहाकसिन डाँड़े रूपे अरगस चिच्चस। वह विश्वास के कारण ही इसहाक को बलि के रूप में चढ़ा दिए। इसहाक तिम तंग्है खूँट चलरओ। इसहाक के द्वारा ही उसका वंश चलेगा, बअर की बात नन्तारकी रहचा, कहकर प्रतिज्ञा की गई थी। अन्नु हूँ आस फिर भी उसने तंग्है ओन्टेम एकला ख़द्दासे अपने एकलौते पुत्र को दाँड़े अरगआ गे सपड़ारका केरका रहचस, बलिदान के लिए तैयार हो गया था। धर्मेस केचकारिन हूँ उज्जतआ ओंगदस। ईश्वर मृतकों को भी पुनर्जीवित कर सकते हैं, एन्ने अब्राहम्स गही भरसा रहचा। ऐसा अब्राहम का भरोसा था। औंगे ओन कित्ता ही बओत, इसलिए अगर एक प्रकार से बोला जाए, इसहाकस केचकन ती आस गे फिन ख़क्खरस। इसहाक मरकर भी उसे फिर प्राप्त हुआ। ईद उर्बस गही कत्था तली, यह प्रभु की वाणी है। धैन बअदम धर्मे, ईश्वर को धन्यवाद। संत लूकस गही टूड़का लेखा दौ तिंगका। संत लूकस रचित सुसमाचार, अध्याय 12, वचन संख्याएं 32 से 48 तक। सन्नी गोहड़ा छोटी झुंड अमके एल्चा, डरो मत। निम्है बंगस निमा गे खुसिन ती राजिन चिच्चस औंगे, क्योंकि तुम्हारे पिता ने खुशी से तुम्हें राज्य प्रदान किया है। निम्है खुर्जिन बीसा, अपनी संपत्ति को बेच दो, एरा तिम्बुर गे ची लगआ और भिखारियों में बांट दो। निमा गे जनम मल एटरना बेसे थैला कमआ। अपने लिए ऐसी थैलियां तैयार करो जो कभी नहीं फटेंगी। मल एबसरना बेसे ओस्टी पुंजी मेर्ख़ा नू कोंड़आ। स्वर्ग में अक्षय धन एकत्र करो। असन खलबर मल अंड़सनर, वहाँ चोर नहीं पहुँचते हैं, एरा सुरही मल लग्गी और कीड़े नहीं पड़ते हैं। एकसन निम्है ओस्टी पुंजी रई, जहाँ पर तुम्हारी धन संपत्ति है, असानिम निम्है जिया हूँ रओ औंगे, क्योंकि तुम्हारा हृदय वहीं रहेगा। निम्है कड़मा भिड़चका रआ नेकअन। तुम्हारी कमर कसी रहे, एरा निम्है ख़ेक्खा नू और तुम्हारे हाथों में बिल्ली लगरनुम रआ नेकअन। दीपक जलती रहनी चाहिए। नीम अबड़ा आलर लेखा मना, तुम उनके समान बनो, ने एम्है उर्बस बेंजा ती एका बारी किर्रोस, हमारे स्वामी बारात से कब वापस आएंगे, बअर की कहकर आस गही पाप ईरनुम रअनर, उनकी प्रतीक्षा करते रहते हैं। एकाती जिससे कि उर्बस बरओस, स्वामी आएंगे, अरा बलिन ठोकठोकम बओस, और जब द्वार ठकठकाएंगे, होले आस गे बलिन तिसगोर चक्कोर, तो उनके लिए तुरंत द्वार खोल दें। धैन तलनर आ टहलो, धन्य है वे सेवक, नेकन तम्है उर्बस, जिन्हें उनका स्वामी बरदस ख़ने एजरकम ख़क्खदस, लौटने पर जगा हुआ पाएगा। एन निमन मानिम आंदन, मैं तुमसे यह कहता हूँ। आस तंग्है कड़मन भिड़ओस, वह अपनी कमर कसेगा। आरिन ओना गे ओक्कओस, उन्हें खाने के लिए बैठाएगा, अरा आस गे खोल्लोस बिरकोस, और उन्हें एक-एक को भोजन परोसेगा। धइन तलनर आ टहलुर। धन्य है वे सेवक, नेकन तम्है उर्बस, जिसे उनका स्वामी तरा माखा का बिज्जो बारी बरदस होले एन्नेम एजरकम ख़क्खदस। आधी रात को या तीसरी पहर को वापस आने पर भी जगा हुआ पाता है। नीम इदिन बेस लेखे बुझरआ, तुम इसे अच्छी तरह समझ लो। खलबस एका बीरी बरओस, चोर किस समय आएगा, अदिन एड़पा उर्बस अक्का होले, यदि गृह स्वामी को पता होता, आस तंग्है एड़पन उम्पा मल चिओस पहें, तब वो अपने घर में सेंध नहीं लगने देता। नीम हूँ सपड़ारका रआ, तुम भी तैयार रहो। नीम एका बीरी आल ख़द्दस गही पाब मल एरदर। तुम जिस समय मानव पुत्र की प्रतीक्षा नहीं कर रहे होगे, आ बीरिम आस बरओस औंगे, क्योंकि वो उसी समय आ जाएंगे। पेत्रुस आसिन आनिस। पेत्रुस ने उनसे कहा, उर्बायो प्रभु, नीम ई जोक्खा ख़ीरिन एमा गे एकला तेंगा लगदय का ओर्मर गे? आप यह दृष्टांत सबों के लिए सुना रहे हैं या केवल हम लोगों के लिए? उर्बस आनियस, प्रभु ने कहा। एका ओर्तस एन्ने पत्तआना जोगे, जो व्यक्ति ऐसा ईमानदार अरा लूरगर आलस तलदस और ईमानदार व्यक्ति है, नेकन तंग्है उर्बस तंग्है टहलुर गे भंडारी खंजओस, जिसे स्वामी अपने नौकर चाकर के ऊपर नियुक्त करेगा। आर गे बेड़ा सिरे सिधा चिआ गे, जिससे कि वो समय पर उन्हें रसद दे दे। धइन तलदस आ टहलुस, वह नौकर धन्य है, नेखय उर्बस किर्रका ती आसिन एन्ने नन्नुम ख़क्खोस, जिसे उसका स्वामी वापस आने पर ऐसा करता हुआ पाएगा। एन निमन मानिम आन्दन, मैं तुमसे यह कहता हूँ। आस आसिन तंग्है उर्मी खुर्जी गही मुद्धा कमओस, वह उसे अपनी सारी संपत्ति पर नियुक्त करेगा। मुदा आ टहलुस तंग्है जिया जिया नू बओस, यदि कोई सेवक अपने मन ही मन यह कहे, एंग्है उर्बस किरना नू गहड़ी नना लगदस, मेरा स्वामी वापस आने में देर कर रहा है, अरा आस नन्ना टहलुरिन, और वह दूसरे सेवकों को, मेतारिन अरा मुक्कारिन, पुरुषों को और महिलाओं को लआ कोड़ा हेलरदस, मारने पीटने लगे, ओना मोख़ा हेलरदस, खाने पीने लगे, अरा ऊखदस कादस और शराबी बन जाए। होले आ टहलुस गही उर्बस एन्ने उल्ला केरओस, तो उस सेवक के स्वामी उस दिन लौटेंगे, एका बीरी आस अस पैंड़ा मल एरदस, जब वह उनकी प्रतीक्षा नहीं कर रहे हैं। अरा एन्ने बेड़ा एकदन आस बलदस, और ऐसा समय जिसके बारे में उसे पता नहीं है। होले आस आसिन खंडोस चिओस, तो वह उसे कोड़े मरवाएगा। अरा आसिन बेईमानर गने उइयोस और उसे विश्वासघातियों की तरह सजा देगा। एका टहलुस, जो सेवक तंग्है उर्बस इन्द्रा बेद्दस अदिन अख़दस, उसके स्वामी की क्या इच्छा है, अगर उसे जानता हो, पहें तंगन हूँ मल सपड़ाचस, लेकिन उसके अनुसार उसने तैयारी नहीं की। का एन्देर नन्ना चाड़ रहचा, अदिन हूँ मल नंजस, और उनकी इच्छा के अनुसार उसने कार्य नहीं किया। आस बग्गे कोड़रा मोख़ोस, वह ज्यादा कोड़े खाएगा। एका ओर्तस बलना चड्डे मौर मोख़ना बेसे नलख नंजस, जिसने अनजान रहते हुए मार खाने के लायक काम किया। आस जुक्की कोड़रा मोख़ोस, वह कम कोड़े खाएगा। नेका गे बग्गे चीतारकी रई, जिसे ज्यादा दिया गया है, आस ती बग्गे नेतारओ, उससे ज्यादा मांगा जाएगा। अरा और नेका गे बग्गे सोंपचका रई, जिसे बहुत ज्यादा सौंपा गया है, आस ती कोड़हे बग्गे नेतारओ, उनसे अधिक मांगा जाएगा। ईद उर्बा जीसुस गही दौ तिंगका तली, यह प्रभु का पवित्र सुसमाचार है। धैन बअदम धर्मे। हे प्रभु, तेरी महिमा हो। और ओंगोन होरमारिन जय यीशु।